तो भाई लोग फाइनली सिंघम अगेन के ट्रेलर आ गइल बा। एकदम लंबा घोड़ा निकलल बा भाई, पूरा 5 मिनट के ट्रेलर आएगा भाई। ट्रेलर नइखे लागत एगो शॉर्ट फिल्म बा। जैसे कि ट्रेलर देख के बुझात बा कि रोहित शेट्टी के देसी एवेंजर्स एकदम तैयार बा लोग, और ई बार रामायण के टच दे के कहानी के और जबरदस्त बना दिहल गइल बा। ट्रेलर देख के लागत बा कि सिनेमा घर में एकदम महाभारत मच जाई भाई। फुल पैसा वसूल वाला डोज बा, एक्शन ड्रामा म्यूजिक सब कुछ एक नंबर झकास बा। यहाँ अक्षय कुमार और रणवीर सिंह के मस्ती में टॉप पर बाणे, और दीपिका पदुकोण के एंट्री देख के तो लोग ताली बजावे वाला मोड में चल जाइए भाई। इतना झकास बा इनकर। रोहित शेट्टी कॉप यूनिवर्स में ऐसा विस्फोट कैले बाणे जैसे लागता कि देसी एवेंजर तैयार कर दिल बाणे। सिंघम अगेन में बाजीराव सिंघम अकेले नहीं खन, इनकी साथ बहुत बड़ा बड़ा कैमियो के एंट्री देखे के मिली आपके। और जब ये सब एंट्री मरी है तो सिनेमा घर में एकदम तहलका मचे वाला बा भाई। रणवीर सिंह के खास करके ट्रेलर में ऐसा बवाल काट रहल बाणे कि लोग हंसत लोटपोट हो जाए। पूरा मसाला डाल के ट्रेलर में मजेदार बना देले बाणे। यही में कॉमेडी एक्शन के एकदम गजब कॉम्बिनेशन बा। सिंघम अगेन के ट्रेलर के शुरुआत में एकदम तगड़ा झटका मारत बा भाई। रामायण वाला सीन जैसन शुरू होत बा, लागे कि एगो महाभारत देख रहल बानी। सिंघम के बेटा भी बाणे में जौन की टीनेजर हो गई बाणे, और वो अपनी बाप से पूछत ताने कि अगर माई के कोनो रावण उठा ले गई तो का पापा तू उनके बचावे जइबा। अजय देवगन वाला सिंघम तो ऊपर ऐसा जवाब ठोकत बाणे कि एकदम झकास। कहत बाणे कि गूगल कर बाजीराव सिंघम के बारे में, तब पता चली कि तुम्हार बाप कौन चीज बा। अरे भाई तो डायलॉग सुन के एकदम ताली पीटे के मन करता। ट्रेलर में अजय देवगन के दमदार वॉइस ओवर आइल बा। जैसे कहत बाणे भारत में परंपरा बा कि सीता माई के अपहरण होखेला तो लंका तो जरबे करी। इतिहास खुद के दोहरावे वाला बा। मतलब सीधा साधा ई बा कि धमकी बा सीधे रावण के, अगर रावण समझ के केहू आई तो ओकर लंका जरावल जाई। एकदम भाई महाभारत रामायण वाला टसन देखे के मिलता। लागता 2 रुपया वाला रामायण के सूटे में क दियल गइल बा। ऐसा लागता कि ये लोग लगे बजट ना रहे कि पीछे पर्दा लगा के रामायण वाला सीन दिखा दियल गइल बा। अरे भाई जंगल वंगल में तनी गइल रहता लोग, सीन एकदम धांसू क्रिएट कर चाहता है। कुछ हो सकेला भाई। अब दीपिका पदुकोण के भी जबरदस्त एंट्री बा ट्रेलर में। शक्ति शेट्टी बन के ऐसा बवाल मचा देले बाड़ी कि लोग सीटी मारी। दीपिका के बोलत देख के लागत बा कि फिल्म में एगो ढांसू गुरु शिष्य वाला कॉम्बिनेशन देखे के मिली, जहां दीपिका अपन गुरु सिंघम के सबसे बड़का सबक ली हैं और उनसे भी आगे बढ़े के प्रयास करी। टाइगर श्रॉफ के ट्रेलर में झलक देख के बुझा गई बा कि लक्ष्मण की रोल में बने, और रणबीर कपूर के में जौन बा हनुमान जी वाला टसन देखे के मिली। ट्रेलर के आखिर में अक्षय कुमार जौन बा एकदम जटायु वाला सीन में नजर आई है, और उनकर एंट्री देख के लोगन के एकदम ताली मारी सीटी बजाए। एकदम ढांसू एंट्री बा भाई, और जाने में कॉम्बिनेशन रामायण से लेके तैयार कर गई बा। उ तो एकदम चुम्मेश्वरी परफॉर्मेंस होने वाला बा भाई। मजेदार बात बा कि में अर्जुन कपूर विलेन के रोल निभैले बने। इतना बड़ा बड़ा कॉमिक्स जो में आवता लोग उ अर्जुन कपूर के मारे लोग, मतलब एक पीछे वाला इनका पिक्चर देख ले तो मारे की जरूरत न पड़ी। मजाक से हट के भाई एमे कलयुग के रावण वाला रोल निभैले बने। अगर इनकर फ्यूचर के बात कर जाए तो थोड़ा का एकदम डगमगाते रहल, लेकिन रोहित शेट्टी जौन बाणे शायद इनकर नैया पार लगा सके, तो इनमें विलन के रूप में इनके इंट्रोड्यूस कर गई बा। अब इतना लागत बा कि जौन ट्रेलर बा 5 मिनट के बाद जिसमें मसाला जौन बा पूरा ठूस के भर दिल गई बा। बॉक्स ऑफिस पर एक छप्पड़ फाड़ के कमाई करे वाला बा, ऐसा उम्मीद ना आस लगावल जाता। अब देखी कि बा सिंघम अगेन के भूल भुलैया 3 टिकट खिड़की पर टक्कर दे का भाई। जितना में कैमियो बा बुझाता कि जौन भूल भुलैया 3 बा तो हवा में उड़ जाई, बट देखल जाई क्या बोले भाई। सिनेमा घर में जब तो हम लोग देखे खाती एंट्री मरबल हो तो एक जौन 1 नंबर वाला ढांसू एंट्री स्टंट और कॉमिक्स और एमेजॉन एक्शन बा कॉमेडी बा, देख के एकदम तो सीट फाड़ दे बोलो, एकदम सीट फाड़ के बोलो, ऐसा आस लगाओ जाता। तो भाई लोग फिल्म के बजट जौन बा अप्रॉक्स 300-400 मैक्सिमम 500 करोड़ तक बतावल गइल बा, और ऐसा लागता कि में पैसा वसूल बा भाई। बाकी भाई लोग दिवाली पर असली धमाका तक फिल्म फोड़े वाला बा। ऐसा लागता कि फिल्म शुरुआत
करी और 800-900 करोड़ तक के क्लब में शामिल हुई। ऐसा आस नहीं की उम्मीद बा। अब भाई लोग आपके कोनो भी सवाल होखे तो आप कमेंट में कमेंट कर सकत बानी। तो फिर मिलल जाई एगो नया वीडियो में। प्रणाम।